जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा हे आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त आज मैं आप मन बर लेके आए हंव बोहार भाजी के रेसिपी। त कौन कौन ला बोहार भाजी के सब्जी पसंद हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। त ए हरे हमर बारी के बोहार भाजी संगवारी हो। त चलव एला हमन सुधारथन। बोहार भाजी ले सुधारत हन संगवारी हो, एकर डंठल ल पूरा टोरत हन। अउ नरम पत्ता ल हमन रखबो अउ मोटा पत्ता ल फेंकबो संगवारी हो, चेरहा वाला पत्ता ल। ये देखो, डंठल मन ल पूरा टोरत हंव मेहा। ये भी पूरा ल हमन सुधार लेथन। ये दे मोर बेटी भी सुधारे बर बैठी संगवारी हो, पूरा झर्रा झर्रा के टोरत हे भाजी ला। देखत हे ये दे हमर भाजी भी पूरा सुधरा गे। देखो, ये हरय हमर बोहार भाजी के फूल बीजा। त मैं ह दाल ला पहिली डाल चुके रहें संगवारी हो, दाल ला पहिली डाल चुके रहें चूरी करके। ये राहेर दाल हे संगवारी हो, आप मन चना दाल भी डाल सकत हो, तिवरा दाल। ये हरय बोहार भाजी, एला धो के रख डरे हंव संगवारी हो। अब ये हरय खड़ा मिर्ची, लाल वाला, सूखा वाला। ये हरय प्याज, ये हरय डेली यूज के मसाला, ये हरय टमाटर संगवारी हो। त चलो हमन डालथन प्याज ला। त प्याज ला हमन ला आधा डालना हे संगवारी हो, हमन बघारबो भाजी ला। प्याज ला डाले के बाद हमन ला अच्छा से चुरो लेना हे प्याज ला। ओकर बाद डालबो हमन भाजी ला संगवारी हो। भाजी ला देखा थोड़ा थोड़ा करके डाल लेथन संगवारी हो। देखो पूरा भाजी ला डाले के बाद हमन ला खोल लेना हे संगवारी हो। एला हमन अइसने चुरोबो संगवारी हो बनेच टाइम से। देखो, टमाटर डाल देथन संगवारी हो। ओकर बाद डालबो हमन नमक स्वाद अनुसार। अब नमक डाले के बाद हमन भाजी ला ऐसे ऊपर कर लेथन संगवारी हो, ऊपर कर लेथन भाजी ला। ओकर बाद हमन अउ चुरो लेथन थोड़ा देर रहन। अब एमा डालबो संगवारी हो मिर्ची पाउडर, हल्का से डालबो, हमन बघारबो त अउ डालबो मिर्ची, हल्दी पाउडर डालबो संगवारी हो। हल्दी पाउडर डाले हन, देखो मस्त। अब एला अच्छा से हमन खोल लेथन संगवारी हो, टमाटर ह चुरही ताकि, ये देखो। हमन एला भाजी ला अच्छा से खोएन संगवारी हो। देखो टमाटर पूरा पिघल गे। अब ओकर बाद हमन डालबो एमा मही संगवारी हो पूरा। आप मन एमा दही भी डाल सकथव, इमली, अमचूर पाउडर भी डाल सकथव संगवारी हो, खट्टा करे बर। खट्टा करबो तभी ये भाजी नहीं चिपके संगवारी हो हमर दांत में, नहीं तो चिपकही ये ह। अच्छा से खट्टा डाले ल लगही। देखो संगवारी हो, हमर भाजी चुर गे। अब एला हमन बघारबो संगवारी हो। एला एक ठन थाली में हमन निकाल लेथन, गड्ढा वाला। ये दे, अगर ये गड्ढा वाला थाली हे, तेमा मैं निकालहां भाजी ला। देखो, ये भाजी ला निकाल लेथन, बघारबो। अब हमन देहन कढ़ाई में तेल। मैं 2 चम्मच तेल डालेंव संगवारी हो। ये दे, 2 चम्मच तेल डालत हंव। अब तेल हमर गरम हो गे। अब डालबो हमन खड़ा मिर्चा, दू ठो लाल वाले, सूखा वाले। देखो, हमर मिर्ची भी तला गे। अरे, हल्का से काला करना हे संगवारी, ज़्यादा नहीं काला करना हे, भाजी के साथ अच्छा लगथे ये ह। अब डालबो हमन प्याज अउ मिर्ची ला फोरन बघारे बर भाजी ला। एला भी हल्का से लाल भूनना हे संगवारी हो, ज़्यादा नहीं भूनना हे। मैं हल्का से लाल करत हंव तभे अच्छा लगथे संगवारी हो मोला। हल्का से लाल से करहा तेन ह। तब डालबो हमन भाजी ला। भाजी डाले के बाद तोप देबो संगवारी हो, काबर कि एकर स्वाद ह पूरा चले जाही। फिर निकाल के हमन भाजी ल मिक्स कर लेबो अच्छा से। देखो, हमर भाजी कतना मस्त दिखत हे। हमर भाजी बन गे संगवारी हो। आप मन एला रोटी के साथ, चावल के साथ खा सकथव संगवारी हो। तो कौन कौन ला ये रेसिपी अच्छा लगी संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू। मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो, और एक प्यारा सा कमेंट भी कर दू, ताकि आप मन बर अइसने नया नया वीडियो सीजी में मैं लाहूँ संगवारी हो। अउ कमेंट में जरूर बताहू कि आप मन ला अउ नेक्स्ट वीडियो सीजी में का चीज़ के रेसिपी चाहिए संगवारी हो। मैं जरूर कोशिश करूँ संगवारी हो आप मन बर नया रेसिपी।